हाय उषा। हाँ माँ। बेटी, इन कासणां कै लागी रहेगी, प्लाट कानी भी गेड़ा मार आ सै। ए माँ, मैं के करूँ? अर तू उस गुंजन नै भी कह दिया कर, वा इतनी ना उठ ली। हाँ, ये कहणा के लाग रह्या सै, कोड टेम हो रह्या सै, आपां दिखणी चाहिए उसनै। तो माँ, या बात तू मन्नै क्यों सुणावै है? उसनै जाकै कह ना। तो यो मैं अपणा काम करूँ, उसनै ठांदी हांडूं मैं। तो यो के सोण का टेम सै? उसकै कोनी लागदी माँ, उसनै कितना ही कह ले। कोई ना, उसनै मैं समझा दूंगी बेटी, ये कासण मांजगी, एक बार तू घेर आळा संभाल्या। ए माँ, मन्नै तो करणा ही है, तेरे कहण तै पहले मैं कर ए आंदी, तन्नै न्यू कही मेरे तै तो, तन्नै अच्छा भला बेरा, मैं बन के काम कर दूं सारा। तू तो कर दे सै, या इसी नकर्मी आ री सै, इन्नै तो अच्छा खून पी लिया, के बेरा कद समझेगी, कद ना समझेगी, या इसनै अपणा घर ए ना समझदी, इसकै के नीत में चालै है। माँ, उसमें तेरी गलती सै, अर तू उसनै समझांदी क्यों कोनी? बेटी, तू ठीक कह सै, मैं तन्नै जाणू मेरी बहुआं नै इतनी लाड प्यार तै राखूं, अक किमे कहण का मौका ही ना द्यूं। माँ, लाड प्यार खुआण प्याण का होया करै, काम का नी, अर वा कमी तू छोड़दी कोनी। ए बेटी, मैं तन्नै जाणू, अक मैं तो दुनिया की वा सासू बण के दिखाऊं, अक सारयां तै बढ़िया, पर या सै ना, के बेरा के दिमाग में ले फिरी जा सै, काम तै लुकदी हांडी जा सै। शर्म तो इसनै आणी चाहिए। समझदी तो कोनी वा, समझाऊं तो मैं भी भतेरी सूं, फेर वा मान्नै किसे की जब नै, वा तो अपणा मुहारा चाल री है। बार नै, त्योहार नै, लत्त्यां तै, कपड़्यां तै, सूट तै, सब किमे ल्या ल्या के देऊं सूं, हैं? अर खुआण प्याण नै चालै सै, वा चीज मैं ल्या के देऊं सूं। फेर भी आज उसनै दिखा, मैं समझाऊंगी, तू किमे ना कहिए, सिर ना आवैगी तेरै। तन्नै तो सर पै चढ़ा ली माँ, वा इतना प्यार दे री तू उसतै, अर वा किमे तन्नै समझदी ए कोनी। ये प्यार तो दोनुआं ए तै करूं सूं मैं, अर दोनुआं तै के, सारे कुणबे तै करूं सूं। फेर माँ, मैं के क्यां की कमी छोड़ रही हूँ? ना बेटी, वा भी समझ जाएगी, ठीक सै? अर अपणा आराम तै काम कर ले। ठीक सै। कासण मांज लिए हो ना, तो मन्नै चाह की घूंट दे दे। ठीक सै माँ, तू कर आराम, मैं इब आई धो कै नै। माँ तो भतेरी आच्छी सै, या ए काम की कोनी ना, तो इतना बढ़िया सुसराड़ मिल्या पाछै भाज भाज कै काम करै बहू। ढंग तै काम कर ल्यो, के आराम आराम तै लाग रहे हो। सै किमे शर्म थोड़ी बहुत? के हो गया भाई? के हो गया? क्यां खातर बैठा उरै? भाई, प्लाट में चेजा लाग रहा है, तू तो देखै कोन्या, मैं मिस्त्रियां नै संभाळूं था, ढंग तै काम ना करदे ये। किसका प्लाट में लाग रहा है? पड़ोसियां का मैं। ऐसा मरुआ कान पे पड़ोसियां का मैं, वे तो कमाण लाग रहे हैं अपणे, उरै बैठे डांगर की ढाळ। तो संभालने ही पड़ेंगे, ये काम कोनी करते बीच बीच में। तेरी बुआ के छोरे हैं के, संभालने पड़ेंगे? खड़ा हो। मन्नै बता, दो अक्षर कोनी देख सकै जाके तू? भाई, सारी हाण किताबां में पड़्या रहूं के? इब तो पढ़ के आया था। फेर कर दी तन्नै जै पढ़ के, लग गया ब्रिगेडियर, चार बार कंपास ठा ली, पढ़ के आया था। मन्नै बेरा किसा पढ़े है तू। भाई, वो तो मेरे हाथ तै पेन ना चालदा, जा मारी आए कंपास तो। मन्नै नू बता, मैं तेरे खातर किमे गलत करूंगा के? या मैं पागल हूँ, तेरे तै भौंक के जाऊं हूँ? भाई, मन्नै कद कही तू पागल है, अर कद भौंकै है तू? तै तो आराम तै समझाण लाग रहा है, पर मैं समझता ही कोनी। भाई, दो अक्षर पढ़ लेगा ना, किते लाग जाएगा नौकरी, ब्याह भी हो जाएगा ढंग तै, नहीं खराब होया हांडेगा। देख, ये बेचारे दिहाड़ी करण लाग रहे हैं 500-500 रुपया में, के आवै है तेरे? या भी बस की कोनी, जब समझाऊं तन्नै, किते नौकरी मिल गई ना सरकारी, तो काम चाल जाएगा तेरा। ठीक सै तो भाई, चाल घर नै चालां, मैं भी पढ़ लूंगा। चाल, गोदी ठाऊं के चाल पड़ेगा? ना भाई, चाल पड़ूंगा। ले फिर। आज तू गैल है, आज तो तू ठा लेगा, फिर काल कौन ठावैगा? अरे मैं तो जब तक जीऊँ, जब तक गैल हूँ तेरे, अर तन्नै ठाऊंगा, टेंशन ना ले। आगै नै हो ले। कित तै पकड़ ल्याया है इसनै? कित तै पकड़ के ल्याऊं हूँ, बेरा कोनी तन्नै इसका। अर तेरे तै कई बार कह राखी, तू बाहर ना जाया कर। मेरे एक कोनी चीज समझ में आती, मन्नै नू बता, इसनै दो घड़ी बिठा के पढ़ा नहीं सकती के तू? पढ़ाऊं जब नहीं करना, ठीक है, मन्नै तो नू भी नहीं बेरा लागदा, कोड बामण को लिकड़ै है यू, घर के काम थोड़े होवैं के मन्नै। चेजा कोनी लाग रहा? उठै बैठा था उन मिस्त्रियां धोरै, नू ले मैं संभालण लाग रहा हूँ इसनै, बता इसकी बुआ के छोरे लागैंगे। तू ओड़ै के करै था? तन्नै नहीं बेरा पढ़ाई करनी है घर में? तो इब तो पढ़ के गया था भाभी। हाँ, 2 मिनट बैठ लिया, किताब उठा के पढ़ लिया है ना। तू भी घणी झूठ बोलण लागी भाभी। इसा बाहर जाण लग गया है, बड्डां तै बात करनी भी भूल गया, क्यूकर करया करें। जबान तो इसकी इस तरह चालै ना, फराटा चालता होना। शर्म तो कोनी आती होगी थोड़ी बहुत तन्नै ना? क्यां तै ये संस्कार दूं के मैं तन्नै? अक बाहर जाके ये सीख के आइए तू, अक घरक्यां तै क्यूकर बात करनी है, हैं? छोड़, मन्नै नू बता, रोटी बांध दी के मेरी? रोटी तो बांध दी जी। चलो सही सै, थोड़ा बहुत घर नै ध्यान रख्या कर, तन्नै बेरा है, वा तो आई है नई नई, किस तरह काम करे, किस तरह ना, उसका तरीका तै करेगी वा। तन्नै फिर भी घर का बेरा ज्ञान है थोड़ा, किस तरह। पर आपनै बेरा, मैं सारा दिन लागी रहूं एकली, और उसका तो इब ती उठणा भी कोनी होया, मन्नै घर का भी सारा कर दिया और घेर का भी कर आई। यार, 10 बज रहे हैं, बता इब ती उठी कोनी वा। के करूं, माँ भी कहवै थी आज, अक तू एकली लागी रह, उसने भी एक आधी बै कह दिया कर। सुन, मैं कहूंगा ना तो अच्छा कोनी लगेगा। एक काम कर, तू जा अर ठा दे उसने, अर कह दे नू बेबे उठ के काम कुम कर लेगी। आप नू बताओ, मैं उसने ठांदी सुथरी लागूं, घर का काम करूं, के करूं, इसने संभालूं, यो भी नी काबू मानदा मेरा तो। तै ठा दे जाके, तै तो फिर भी छोटा है। मैं ठा दूंगा। और के, खड़ा हो जा। इन्हां नै तो फुर्सत सै, मैं ठा दूंगा भाई। तारी। इन्हें फोन ना, बस ये फोन चाहिए ना सारा दिन। आ गया होगा ये फिर बाहर खातर। आ गया ना फिर उसका। यो मोनू तेरा नाश कर कर हुआ देख। ले, फोन यार धर के जा, तू फेर बाहर जागा। काम हो ना फोन जब लिए, कदे फेर ठा के चलता बने। सुन, बालक सै, ज्यादा धमकाया ना कर छोरा ने, ठीक है ना? हाँ, यू बालक बालक करके तो थमने सर पर धर लिया। इन्हां नू भी नी बेरा घर क्यां तै क्यूकर बात करनी है, क्यूकर ना। मेरी तो एक नी मानदा कोई भी। मैं एकली पागल हो ली घर में। तू मन्ने एक बात बता, 24 घंटे इस मुंह पर गुस्सा रखे जा, के मिल जाए तने? मिलदा तो किमे कोनी, इब घर मैं इतनी परेशान हो रही हूँ, मैं एकली करण जोगी, माँ बेचारी पर बणदा कोनी, और वा एक महारानी सी है, वा उठ के ना देंदी। दो घड़ी प्यार ते बतला लिया कर। हाँ, टाइम मिले है मन्ने बतलाने। बस इब यो टाइम अलग देना पड़ेगा तेरे ते। ले चालूं तने बाहर 5-7 दिन। मैं घर ते बाहर चली गई तो घर का धंधा कौन फूकेगा? बेरा कोनी यार, मेरे तो समझ में कोनी आवे। प्यार का मूड बना है, उस टाइम तेरा मुंह देख के जी उतर जाए मेरा तो। सही कह, मेरा तो प्यार का मूड बनता ही कोनी। मैं तो यो सारा दिन काम में काम देखा जा। खड़ी हो गई, रोटी दे दे, लेट हो जाऊंगा मैं ऑफिस में। ठीक सै, बैठ जा। बैठूं कोनी, जूते पहरूं मैं। भाभी, भाभी, खड़ी हो ले, टाइम देख्या है? ए, के भड़क हो रही है? सबेरे पहला आ गया भाभी, भाभी। सबेरे पहला? 10:30 हो रहे हैं, भाई ऑफिस में भी गया। तो फिर मैं के करूं, आरती तार के भेजूं, टिक्का करके भेजूं? खड़ी हो ले, घर का काम कर ले। तू बतावैगा मन्ने काम किस टाइम करना है? अपने काम तै काम रख्या कर। ईब तो आ गया मेरे कमरे में बिना नॉक करे, और आगे ताम मत ना जाइए। भाभी, मन्ने तो मारे थे रुक्के, फिर तू ना उठी तो मैं तो भीतर आ गया। तो मैं नींद में थी, मन्ने ना सुनी। अर ले पकड़िए खिलौने, मेरे बेड पे मत ना गिरया कर। इन्ने खेल ले जाकर ने, खेलण की उम्र सै तेरी, बाप ना बना घर का। जा इबे। मैं तो क्या जगह कर सारी मैं। तो फिर तू मेरे कमरे में क्यों आ रहा है? बता क्यों आ रहा है? बोले फालतू, गिंडू सा। सर में भड़क कर दी। ले, नींद होगी हो तो पूरी, पी ले चा। चाय देवे, सर में बाठे मारे है। हाँ, सर में भी बाठे मैं ए मारूं हूँ। तन्ने शर्म आवे है? 10 बज रहे हैं और इतनी तो सोण लाग रही। तो फिर के करूं? ले तू पहला चा पी ले, आँख खुल जाएंगी, कदे और किमे बोल जाए। मैं तो ढंग से बोलूं, तू अपनी जबान संभाल। तेरी कितनी क्या चीरा तर तर चलण लाग रही। क्या तो मेरी जबान का क्या हो रहा है? अच्छा, तो सर पर के ऊपर जा जा के बोलण लाग रही है, आराम तै नहीं बोल सकती? सर पर भी ना गाल आला ने सुनाओ तू। गाल आले तो देख देख के जा लिए, अक नई बहू आई है, 10-10 बजे तई सोवे, तन्ने शर्म आवे है के? पहली बात तो ना, यो लेक्चर देने की मेरे ते जरूरत नहीं है। मेरे ते मेरे घर के ऊंची आवाज में ना बोलते, तो तेरी के औकात सै? और जो तेरी औकात है ना, वो तने बेरा है, घर में पोछा झाड़ू मारण की और खाना बनाने की। अच्छा। इतनी रखा कर। तेरी जेठानी लागू हूँ और तू के कह है? मैं तो तने कुत्ता नहीं मानती, समझ गई? तू है तो ना मानती, लेकिन इस घर में मेरी इज्जत सै, ठीक सै? हाँ, इज्जत तो है। इज्जत सै। नौकरानी की। अच्छा, हाँ। मतलब घर का काम कर लियो तो मैं नौकरानी दिख गई तने? तो फिर तू है नौकरानी, अपने आप ने पहचान। तू है नौकरानी और हमेशा नौकरानी ही रहेगी। मन्ने मेरी पहचान का बेरा है, अब के पहचान है मेरी, तू ना बतावे, ठीक सै? तो जाके काम धंधा कर ले, माथा ना मारे सवेरे पहला मेरी गैला। अच्छा, मैं माथा मारण आई सूं? तो आन तो मेरे तू है खड़ी और मैं तेरे कमरे में आ रही हूँ। मैं बनाऊंगी तेरे खातर रोटी, खाइए तू, रोज पोई पाई खावे है, जब तने ये बात आ रही है। कोई बात ना जीजी, तन्ने रोटी बनाने की कोई जरूरत कोना। मेरे बाप ने इतने रुपये दे रखे हैं कि मुंह पर पीसे मारे और बाहर तै रोटी आऊंगी। तेरी तो औकात के है। वो तेरा बाप का घर था और यू तेरा ससुराल सै, देख के चला ले। कितनी चै चै करण लाग रही है। यो मेरा घर है, इस घर में मैं ब्याही आ रही हूँ और मेरे तरीके ते ही घर चलेगा, समझ में आई? तू अपना तरीका बदल ले। तरीका तो मेरा ही चलेगा और मन्ने बेरा है बुआरी क्यूकर बांध कर राख रखी है मन्ने। इब ते तू आ गई, इसका मतलब न्यू कोनी, तू न्यू खिंडा देगी इसने। ये न्यू खिंडा देगी, ये पुराने विचार चले गए, समझ गई? आज की जनरेशन नई है, समझ गई? हाँ। तू अपना तौर तरीका बदल, रहना सीख। जनरेशन ना बदल ले, कौन सोया करे न्यू बण ठण के ने? मेरी मर्जी, मैं तो किसे टाइम तक सोऊंगी, तू कौन है भाई कहने वाली? ए माँ, तू न्यू चाहवे थी, अक एक घर का कर लेगी, एक घेर का कर लेगी, फिर तू के इस घर ने घर रहण देवे है? क्यों कुत्ते कबाड़ी खाना बना रखा है? जान है, माथा मार लाग रही है। तेरे गेल कौन माथा मारा, 10-10 बजे तई पड़ी रह। बे बे करे जाकर साबा दिन, कोई ना सुनता तेरी। बेटी, किसी के बात होई? तू आई सै जिब की रोणे रोण लाग रही सै। माँ, चाहे एक बार कह और चाहे लाख बार कहिए, मैं इब उस घर में वापस जाऊंगी कोनी। उड़े मेरी पार कोनी पड़नी। बेटी, तू के बोलण लाग रही सै? सही कह माँ बेबे। और बेबे, कोड बड़ा घर रह्या, तू आराम तै रह और मौज कर, कौन के कहेगा तन्नै? भाई, माँ तो कोनी समझे, माँ ने तो बस एक चीज दिखे, तू उड़े रह, उनके बीच में रह, अपना घर बसा। कि भाई, तू मन्ने नू बता कि बालक होए तो उसके सारे मैं मेरी जिंदगी काट भी ल्यूँ। वा सासू दिन रात ताने मारे है कि तू मेरा जाम्योड़ा ने खागी। बेटी, माँ सै, कह भी देंदी होगी एक आधी बात। चल ठीक सै, महीना दो महीने तेरा जी करे, तू डट, हैं? उन तै बात कर लेंगे हम। बात करे किमे फायदा कोनी माँ, इब मैं कोन जाऊँ, ठीक है? तेरी सेवा कर लूंगी, बाबू की कर लूंगी, अपने दो रोटी खाणी थारे धोरे खा लूंगी, बता के बोझ हूँ के मैं थारे ऊपर? के बात बेटी, तन्ने मुंह क्यों लटकाया? के लटकाणा माँ, तन्ने अच्छा भला बेरा है, वा थारी बन्नो किसी आई है। क्यों, के कर दिया बेटी उसने? अर समझा लेंगे। माँ, तन्ने लागे है वा सुधर जाएगी? अर बोलूं जबे खाण ना आवे मन्ने तो वा। सुथरी सै के मैं उसने सर पर बैठा लेवां। हाँ माँ, सही कहा भाभी, मैं भी उठाण गया था भाभी ने, हाँ, खड़ी हो काम कर देगी, मेरे भी सर पै आई, मैं भी डांट मार के भजा दिया। माँ, मैं आई तो नू थी कि थारे धोरे आके मैं मेरे दुखड़े रोऊंगी, पर वरे तो थारे को सामट रहे ने। बेटी, कोई ना, सारे सुलटा लेंगे, तू आराम तै रोटी खा, अर आराम तै रह। अरे माँ, सारे एक सरे थोड़ी हैं, के बात करे रवीना तू? हम तन्ने किमे कहां हां, वा एक होगी तो इसी के हो गया, हम तो तन्ने प्यार तै राखां हां। बेरा कोनी भाभी, सुबह की देखण लाग रही हूँ, कोई किमे, कोई किमे, इस घर में कलेश को खत्म हो रहा है ना। कोई ना, तू नू काम कर, जा, तू आराम कर ले, म्हारले झंझटां में ना पड़े। और किमे जरूरत हो ना तो मन्ने बता दिए, उसने ना बताइए महारानी ने, ना वा तन्ने भी खामखा ही बेरा नी के कहवेगी। अर या भी क्यां नै आवै थी, इसमें दुख पड़ गया बेचारी में, अपणा आगी पीहर में के सासर में बेटी तो। कोई ना माँ, घर नै तो आया करे, नू को जब राम रूस जा और कित जा के बड़ेगी बेचारी। साची कह सै, बेटी का तो पीहर अर सासरा ही होया करे, पर आजकल तो इसा काम हो रहा सै, सासरा तै काढ दे तो पीहर भी ना होंदा, बेचारियां नै मरणा पड़े सै। जा बेटी, मैं आप सुलट लूंगी, कर ले आराम। नहा ले, गर्मी हो रही है, कदे तबीयत खराब हो जा तेरी। बेटी, मेरी बात सुन, उसमें बुद्धि इसी सै कि मैं थोड़ी सी पीहर की माड़ी जानदार की सै, थोड़े बहुत दिन टांटा करेगी अर भेड्डां में भेड रल जाएगी कोई दिन में। आए माँ, उनका इतना ब्योंत था, अपणा के कम सै? बता, क्यां की कमी सै के अपणे? वा इतना रोब दिखा रही अपणे तै। बेटी, एक आधा बालक में अकल घाट हो जाया करे। हाँ भाई, उरै नै आ रे। क्यों माँ? इस बहू नै सींगां माटी ठा राखी सै, तू थोड़ी बहुत समझा ले। इतने इसने तो सर पर चढ़ा राखी सै वा। यो किमे कहवै तो वा के नू बोलण जोगी सै अपणे आगे। भाभी, नई नई आई है, समझा दूंगा उसने, अर किमे थोड़ा बहुत तै भी समझा दे, तै के बड्डी कोनी। देवर, समझाया उसने करे जो समझे, वा किसे की माने है? हाँ भाई, वा के बालक सै, पूरी ऊँटनी हो रही सै। और भाई, मैं तो बोलदी सुथरी ढाल कोन्या, बेरा ना के के नकल मारे जा है। भाई, तू तो उसका लाडला देवर है, ज्यादा तन्ने यार राजी राजी बोल रहा है, प्यार में कहे तन्ने गिंडू गिंडू, ठीक है। और माँ, इब क्या बात है, जै वा फालतू बोल दे तेरे स्यामी, नाड़ ना काट दूं। बस नाड़ काटण की तो टाल कर दिए, तू समझाए दिए, घर में क्यूकर रह्या करें, ठीक सै? ठीक सै। अर देवर, तेरे आज ताईं बेरा ए कोनी, कै दिन हो गए ब्याह नै, तेरे आज ताईं नू ए नी बेरा माँ गेल क्यूकर बोले है। भाभी, बेरा तो सै, पर मखा बालक सै, समझ जाएगी आहिस्ता आहिस्ता। अच्छा, बालक सै वा, घर क्यां नै ब्याह दी रै, वा बालक ए रहेगी। और फिर उठण का टेम बता दे भाई उसने, सवेरे 6 बजे उठ लेगी, या 4 बजे उठे सै तो 6 बजे तो उठे। माँ, उसने घर नै आदत इसी पड़ रही थी। तो आदत सुधारनी पड़ेगी वा आड़ै आके, वो काम कोन चाले। घर नै नू रहेगी, अर आड़े नू रहेगी, ससुराड़ सै उसका वो। तो भाभी, समझा दूंगा मैं, कहन तो लाग रहा सूं। आहिस्ता आहिस्ता समझेगी, एक भाई, समझा देगा तू। समझा के कद तक पाछे जागा, हैं? पहले ही समझा दिए, घर में तकरार ना हो। हाँ, मेरे ताई मिली थी रोशनी। हाँ। उनका जाणा है सतबीर और का छोरा देखणा है, गीत गात गान दे। हाँ, ठीक। गीता की तो ठीक सै, उन्हें दाऊ समझा दिए, म्हारे गेल जिसी करा, हम तो भुगत रहे सां उसने, वा छोरी आ रही सै, उसमें पहले ही बतेरे दुख सै, कदे उसने भी सुनान लाग जावा। ठीक सै भाभी, और बता दे। ना, इतनी पूरी कर लिए वा ए बतेरी, हमने किमे जरूरत कोनी उसकी इतनी। रोटी खा ली तने? खा ली। इसका ध्यान करण वाली मैं सूं इब्बे। ठीक सै भाभी। इसका ध्यान करेगी वा, अपना तो राख्या कोन जांदा। मैं रोशनी कान जा आऊं सूं, हैं? तू बतला ले तेरे देवर गेली। ठीक सै। तू कर ले लाड। और टाइम तै आ जाइए, कदे तू भी ओड़ै बैठी रह। आ जाएंगी। पढ़ाई पढ़ाई कर ली के? कर ली। के पढ़या आज? इब के पढ़या, नू भी बताऊं, पढ़ लिया। तो किस तै बतावेगा? इबका फेल हो गया ना, तन्ने मैं बताऊंगी। ठीक सै भाभी, कोनी हूँ फेल, सारी हाण तो पढ़े जाऊँ हूँ। ठीक सै, आजा खड़ा होकर पाणी घालूंगी, नहा ले, क्यूकर पसीने पसीना हो रहा है। सजना है मुझे सजना के लिए जीना। एक रील बना लो। हाँ, न्यूए गाणे गांदी रहिए अर न्यूए खुश हंसती रहिए। तो फिर रोण लाग जाऊं के? तेरी माँ का, उसका तो दर्द हो ही रहे हैं। किसका है? उनने छाड़, क्यों टेंशन ली है? एक मिनट, फोन। आपका फोन बज रहा है, टिड़िंग टिड़िंग बोल रहा है। भाई का फोन आ गया, 2 मिनट रुकिए। हेलो, हाँ भाई, एक बार तेरे जीजा तै बात कर लूं, फिर बताऊं। 1 मिनट में बात कर लूं तेरे जीजा तै। के कहो है? न्यू कह, तू घर ने कद आओगी, याद आ रही है क्या? ये तो आई है। तो फिर जाऊं नहीं के? तो ले जाइए पाछे, मेरी बात सुने। बोल। गाम में तो रुक्का पाट रहा तेरा। किस बात का? इतनी सुथरी बहू आ रही है तेरा। चल झूठा। चल झूठा के? हूँ मैं सुथरी। और सुथरी कोन्या? देख ये झुमके तेरे ये। अच्छा। और? कि मैं घणे मजाक करण नहीं लाग्या है? बहुत चाल है तेरे। तू ये तो है जिसके गैल्यां मजाक कर लियो, और किसे गैल्यां मजाक करूंगा फिर तू बुरा नहीं मान जाएगी। कर भी ना लिए, ना तो बोटे बोटे खंडा दूंगी। मन्ने बेरा है, ना करूं मैं। हाँ। बावली है के तै? नू देख, मैं तन्ने भुगत रही हूँ, बुड्ढे लोग। ओ। हैंडसम जवान कहूँ थी मैं तो। अच्छा। मेरे जिसा तो लोग ही कोनी किसे धोरै। मान गए, चिंता ना करे, न्यू खुश रह तू। ठीक, बहुत खुश हूँ। मैं तो न्यू चाहूँ हूँ कि यह बहू सात जन्म में मिला मैं। ना, ना, एक के जन्म भुगत लूं, ये बतेरा। के बात है? मतलब कि एक के जन्म होया करे ब्याह पाछे, सात जन्म की इच्छा नहीं करनी चाहिए इंसान ने। तू न्यू कुकर बोल रहा है, कदे किमी बोल दे, कदे किमी बोल दे है, एक बात के दो अर्थ काढ दे यार। मैं भी तो तेरी ढाला मजाकिया होती आऊं सूं। अच्छा। हाँ। ठीक है। मैं भी कहूँ थी, हाँ। वो मन्ने एक ब्लाउज सिलण लगे देखे। किसका? इसका, रमेश की बहू धोरै। अच्छा। और 500 रुपये दे के आणे उसने ब्लाउज के। तो ये क्या ना खाई तैं, ले। एक बात तो है, मेरा लोग बहुत होशियार है। बस कही थी, नू भी ना कही मन्ने दे दे रुपया आगे ते। ले। बस। Thank you. और बता। बस इतने। तू खुश रह बस। मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूँ कि तू खुश रह। ठीक है, कच्चे काट तू। और ये क्या ना भाभी, क्या है? बुरा ना मानने का। हाँ, इसी से मैं के बाबू। अरे, इसते सुन ले, इसते काट दी। मेरा गाँव भी बैंड जा कुत्ते आला, मैं कहूँ, भौंके जा, भौंके जा, मेरा कोई असर नहीं पड़ता, जू नहीं रेंगती। और बात सुन। के? लक्की ने जो किमे कहूँ ना, तो प्यार ते बोल, रसगुल्ले भी ल्या देगा उधार में दुकान पर ते। अच्छा। इसा है, और छो ना बोल्या कर। तने बेरा है, गिंडू सा है, वो भी पड़ोस के मजाक करते हैं, लेकिन ना प्यार ते बोलेगी ना, तो तेरे फायदा है और मेरे फायदा है। एक बात तो है श्याणा, या बात तो ठीक है। और? कम तै कम उस एक ने तो मैं अपने काबू में करके रखूं, ताकि मेरी हिम्मत में बोले कोई घर में ना। हाँ। ना तो सारे उसे के उसमें होए रहे, बहू के पीछे पीछे, हाय या घर का काम करे, सूधी से, फलाना, ढमकाना। तड़का मार ले, माँ किमी कहेगी, अर भाभी किमी कह देगी, तो लक्की बीच में रखेगा। अम्बे, मेरी भाभी ने नू नहीं कहो, काम करे से, नू करे से। या बात तो तू कत्ती दो आने की कहे, मन्ने कितने आने की होया करे? 100 आने की? हाँ। हाँ, 100 आने की कहे। तो थोड़ा है दिमाग पे भी जोर कर ले, सारा मेकअप में भी जोर ना लगावे, ठीक? हाँ, इतना के मेकअप कर रख्या मैंने, हल्का फुल्का करूँ, मेकअप के ऊपर बेइज्जती ना करे अगर मेरी तू। ठीक से, मैं एक बार जाके आऊँ प्लाट में। ठीक से। ठीक। कुंवारी थोड़ी ना हूँ, ब्याही थ्याही हूँ। अरे तो तू मेकअप करे, और मेकअप के और पीसे ले, ये तो ब्लाउज के हैं, तो मेकअप के ले। ले आऊँ हूँ बैंक में कढवा के, पहले तो ये लिया तू। झूठी। बैंडेज आया करे, फेंकू। चलो, 500 रुपये तो आए, ब्लाउज उठा लेंगे। चाचा, वे किल्ले आले रुपये ले आया था मैं, भीतर धरवा दिए हैं। चलो, बढ़िया करया बेटा। फिर नो है, इतने चाचा ही कहना कोनी भूलेगा के तू मने। तो चाचा तो कहूँगा, बचपन तै आदत चाचा कहने की, बताओ। बेटा, जो कर्मा खेल था, वो तो हो गया। जो बड्डा ने करया, उसे मन्ने मान राख ली। इब थम भी जो नाता है, वो रख ल्यो। सही कहा चाचा, बात तेरी गलत कोनी, पर वाए बात से। छोड़ो इन बातां ने तो, नू कहूँ था मैं, एक तो बेबे, हाँ। इसा काम हो गया, उरे बैठी है, एक तो यो दुख कोनी देखा जाता मेरे को तो। रानी इस घर के तो खड़ा होने लाग रही है। एक तो बेबे गैल भगवान ने इसी बना दी, या बेचारी घर ना आके बैठ गई। मेरे तो या समझ में कोनी आ रही, यो दुखा का पहाड़ सारा म्हारे ऊपर क्यों पड़ रहा है? यो तो जो मालिक ने कर दिया ना बेटा, उसने कोई कोनी बदल सकता। आपां तो उसकी गुड़िया हाँ, ज्यूकर राखा न्यू रहना पड़ेगा भाई आपां। बात तो तेरी ठीक है काका, पर न्यू सोच समझ के ब्याह करया था छोरी का, मल्ले बढ़िया परिवार है, सही हो जाएगा काम। पर बस दिमाग में भी इसकी टेंशन रहे मेरे तो। और दूसरी बात, अपनी कविता, वा भी ब्याहण जोगी हो रही है, किमे सोच ले उसके बारे में। तो बेटा, थम नै न्यू दिखा, मैं आड़े बैठा रहूं तो किमे सोचदा कोनी। मन्ने कर राखी है भाई बात, ठीक है। और छोरा लाग रहा बीटीएम मिल में, और बढ़िया तनख्वाह है, पंकज नाम बताओ। काका, पहले देख लिए, आजकल ब्याह में झूठ घणी होवे है, साची कम बोल रहे हैं लोग। अरे जिसने बताई है ना, वो अनजान कोनी। तेरा मामा कोनी छोटला, वो बीटीएम मिल में लाग रहा, उसने जिक्र करया था। सही है काका, बस न्यू है, इस छोरी के ब्याह पीले हो जा, अपनी टेंशन खत्म हो जा। छोरी ज्यादा दिन घर ना बिठाई जाया करे, सारी देखनी पड़े भाई। दादा। हाँ। क्या करो? बतलान लाग रहे हैं भाई। के बात करो था? ये के करेगी बात जान के? क्यों बाबू, मन्ने बूझण को है कोनी? हक सै बेटा तन्ने बिल्कुल। फिर मन्ने भी बताओ के बात करो था? कुछ कोनी। तो? तैयारी करा थे तेरी अगला घर की। के बात दादा, इसी तावळ हो रही है के थारे? ए, तो कै दिन राख्या रे छोरी ने घर ने? क्यों बाबू, इब तो मेरी स्कूल की फीस भी भरनी है, मास्टर न्यू कही है 5000 रुपया लेके आइए इस महीने का। दे देंगे तो फीस फिर। कद देगा? बूझ तेरा। कद देगा दादा? इब तो दी थी पिछले महीना फीस। फिर इस महीने की फिर देनी है। तो काका देनी तो पड़ेगी बे, एक महीना में साल थोड़ी पढ़ाऊंगे बे। तो इब 5000 रुपये महीना की थोड़ी दिया करें। तो इब अगर इसकी पढ़ावांगे तो 5000 भी देने पड़ेंगे, जब 10 कर दी, 10 भी देने पड़ेंगे। अरे हम एक तख्ती लेके जाया करते, उसे पे लिख लेंदे किमे। दादा, थारो टाइम और थो अर इब टाइम और है। बात तो तेरी ठीक सै, पर इब टाइम घणा बुरा आ रहा है। दादा, मन्ने इब ब्याह कोनी करवाणो, मन्ने तो इब पढ़णो है। ए, सोहना सा छोरा देख्या तेरे खातर। ना दादा, मन्ने तो इब इसा ए देख दे इसके खातर, चोटी वाला है। हाँ। दादा, सही। के है बाबू? जा, खड़ी हो ले, काम कर ले अपना, चल। पहले मेरी रांद काटण की सोच ले। के करना, के नहीं करना, हमने बेरा सारा। उसकी फोटो फोटो तो मंगवा लो एक बार, क्या कर। हाँ, कही थी, फिर भी अगले ने जिक्रा कर रख्या घर ने, कह थे बोला, भेज दें, तेरा नंबर दिया था मन्ने। नंबर पर भेज दियो, हम तो देखी भी कोनी। तो देख्या कर भाई, ये टोट टोट फोन ले रहे, किस काम की हो? बता। हाँ, तो रहेगा ना। मन्ने कल ही कह दी थी, जिद्दे भेज दी, बताओ थे। ठीक सै काका, छोरा तो। हाँ, तो कर लो भाई सलाह सारे। तेरी माँ तो जिक्रा करया था, उसका तो दिमाग चल रहा। चलो, दिखा दें एक बार तुमने भी। हाँ, जिक्रा करो सारे, सलाह मिलाओ, फिर बताओ। ठीक सै। ठीक है। के बना? तन्ने पसंद तो आई ना वा टी शर्ट? हाँ। अरे जूते? भाई, वे तो घणे बढ़िया थे। अच्छा। सारी चीज बढ़िया ल्या रहा है, कोई कमी थोड़ी ना है, ब्रांडेड है, सस्ता माल कोनी ल्याया करे गुंजन। या तो है ही। फिर सामान कित रह गया? अरे सामान दुकान पे छोड़या मैं, अर माँ नी होगी जब दे ले आऊंगा। तो उस तै फाल लगवा लिए, बिना फाल लाए नहीं लेके आओगा ठा कै ने। ले आऊंगा मैं। हरामी हो ये। अच्छा। किम्मे कोनी करेंगे। चल। मैं न्यू करूँ, पकोड़े बना दूँ, आज मेरे पकोड़े खाने का बहुत जी कर रहा है। बना ले फिर पकोड़े, ले आओगा लक्की भी बेसन है। ये पर जा रहा था देवर? बाजार में गए थे। बाजार में गए थे। और मैं सारा दिन की टेंशन में हो रही, कड़े चले गए, कड़े चले गए। अरे, तमने बाजार आवड़े, ये फजूले खर्चे करदा हांडण लाग रहा। मेरे तै तो बूझ लेंदा कम तै कम है। फिर आड़े पंचायत करोगे, अर घर के भीतर भी चालोगे। आज थारी ये बाट देखण लाग रही सूं, तड़के तै लापता हो रही सै, इसने लेके ने, है क्यों उजाड़ करया करे घर में? आए, तू क्यूकर बोली माँ ने? और मन्ने कै साल हो गए ढूंढ में बड़ी ने, आज ताईं मन्ने तो या बात नहीं करी। मुंह तै बोली अर आच्छी ढाला बोली, तू के न्यारी ब्याही आ रही है, मैं भी ब्याही आ रही हूँ। जितना हक तेरा ना, उतना ही मेरा है, समझ गई? और म्हारे बीच में बोलने की जरूरत नहीं है। तन्ने ही बोलना बोलना आवे सै, और जितना को ना घर में काम भी करया कर। तो भाभी भीतर भी जाण देगी, गाम ने क्यों तमाशा दिखाण लाग रही है पड़ोस में? इसके भीतर बड़ने वाले हमने काम कर रखे सै। क्यों? तेरा क्या पाड़ लिया हमने? मेरे तै बोले, उससे मना बोले। चुप हो जा। हाँ, मन्ने चुप करा दो तमे, इन्हें ना कराती तू चुप है। रुक जा भगवान। मर जा। तो शाम तो तुमने खंडा रख्या यार, मैं भीतर मर जाऊं। तम गाम में तमाशा दिखाओगे तो मैं भी दिखाऊंगी। छोरा, या कितनी बोलण लाग रही, तेरे मुंह में जबान कोन्या के? इसने क्या ना शर्म आवे थी? वो तो सारे दिन उठे और जब हांडण खातर हो ना। अपनी लिमिट में बोल ले, समझ गई ना? मुंह ना तोड़ के धर दूंगी। हाँ, मेरे लोग ने कह, अपने लोग ने कह जाके ने, तेरा लोग ना लागता। मेरा लोग ठीक सै, ठीक। जा, जा, अपने ने देख तू, ठीक सै। 36 हांडे तेरे जिसी। ए, बस। और बाजार में गई थी, किसे गैल करा भाज के गई। ए, चुप हो जा। हाँ, ए। चुप हो जा। हाँ रे, तू इनके गैल गैल हांडण लाग रहा गर्मी का मैं, हैं? बावळा हो रहा। तो माँ, दूसरे गैल थोड़ी जा रहा था, भाभी गैल जा रहा था। तो इस भाभी की लंगोटी का बन जा, मर जा भीतर। अच्छा भाभी। चल, एक तो इनका घर भरो ले लिया कने, फिर इनका दर्द रहे, वो जने से लाग जाए। पंखाड़ी सी, तेरे ऐसी मरनो ठपूणी, ले भागे। हटन है। इब मरे हो का भीतर ने, अतरी माँ रांड के ये रोणे सुनेगा तू? अरे डट जा, पाणी पीऊँ हूँ, पाणी लेके आऊंगा तेरे खातर। अरे पाणी, खून पी रख्या मेरा इनने, डाकणा ने। रांड अपने लोगां के तो बस में है कोन्या, इनका जोर मेरे पे चाले है। के बात, तत्ती ना होवे, अर बात सुन स्याणी, तो गाल में मन्ने भी कहण लागी। तो मेरी गाल में बेइज्जती करी तेरी माँ? मेरी माँ ने देख, तै कह, ठीक, मैं थारे बीच में पड़ूं कोन्या। अक नी भाई लक्की? लक्की, मेरा था किमे कसूर? किम्मे कसूर कोन था। आपां तो आराम तै बाजार में आण लाग रहे थे। भाई, कसूर यो था जो तेरे ती भी शॉपिंग कराण चले गए, यो कसूर सै म्हारा। और भाभी सुन, भाभी का तो भलाई चमाटे धर दिया कर, पर माँ ने बख्श दिया कर, माँ तै किम्मे ना कहा कर। उसकी तो किसी दिन मैं चोटी पाड़ के ना गोडियां तले दूंगी उसने तो मैं। उसने बेशक दे लिए, मैं तेरे गैल हूँ। रांड क्यूकर गाल में बोलण लाग रही है? तमीज तो है कोनी के, माँ बाप ने लखण नहीं सिखा रखे के इसते गू खाणी तै? लखण किसे सिखाओ थी? और पहले ही कितनी गर्मी हो रही थी, माथा खराब कर दिया। और भाभी, तू बैठ थोड़ी देर, मैं तेरे खातर नींबू पानी बना ल्याऊं ठंडा, दिमाग भी ठंडा हो जाएगा। ठीक सै, लिया भाई लक्की। अरे बात सुन। के सुनूं मैं? अरे सुन तो। तू तो गुलाम बनना है अपनी माँ का। गुलाम मैं साची बनू हूँ, बूझ क्यों? बता। तड़के सारी जमीन विक्की का नाम कर देगी तो रे, जमीन के खातर बोलूं मैं माँ का थोड़ा। हाँ। तो जमीन के छोटे से टुकड़े ऊपर हम अपनी इज्जत उतरवाते हांडां? वा सर में जूती मारेगी, हम पिट्टे जावां। टुकड़ा चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, उस टुकड़े के सहारे आदमी खेती बाड़ी में जा सके है। हट, कुत्ते मूते इस जमीन पे, मेरे बाप का घणी जमीन सै। बता तने कितने किल्ले चाहिए, कितना रुपया चाहिए? तेरे बाप का जमीन सै, ठीक है, अपनी जमीन तो अपनी बाजेगी, बाप की बाप की बाजेगी। ठीक सै, पर मेरे तो कोनी सुनी जाए तेरी माँ की। ना सुनी जा तो फिर कह दिए, मैं थारे बीच में कोनी, कौन से के भी। तो इब का तो सुन लिया मैंने गली में खड़ी होकर, आगे तो बोलेगी ना बीच पे तो पादर का पाड़ूंगी दोनों ने मैं। पाड़ दिए भगवान, मैं कोनी थारे बीच में आऊं। हाँ, तू बीच में बोला क्यों? तू तो कायर है, डरपोक है, तेरे तो बस की ए कोन्या, हाँ? मैं तो बस न्यू डरूं था, अगर भाई तड़का जमीन का टुकड़ा सारा विक्की का नाम कर देगी ना, तो फिर मैं कड़ै जाऊंगा? धरती जमीन ने चाट लो। अरे या है ना भाभी, या माँ ने न्यू तो सर पर चढ़ा रही है, अक सारा जमीन, सारा घर म्हारा नाम कर दे। तो या तो मीठी बिजली है, मैं भड़का रहा इसका। माँ का समझ में आती कोन्या, मैं भी तो घर का धंधा फूकूं, क्या न्यारे काम करे है? निन्ना वा बेबे आगी बैठ गई, बेरा नी इसने के लोभ सै, जमीन खातर वा तो नहीं बैठी है, नहीं तो ससुराड़िए के उसके थोड़े कम है। दाऊं जमीन सै, दाऊं सब किमे रहा, नो उसका देवर सै, उसका पल्ला लगा दे रे। माँ, लेकिन माँ तो मानना ही कोनी। तेरी भाण का तो काम फूके फूको, अरे एक वा नई नवेली बन के बैठ जा है घर में, नू सोचे चौधर मैं चलाऊंगी, दो काम ठाए न वार नहीं वार, नू कह दे, घर का सारा धंधा तो मैं ही फूकू हूँ। अरे जो तने तेरा हिसाब ठीक लागे ना, वो कर ले, लेकिन तू मन्ने है ना रोले ना करया कर माँ का आगे, ना माँ नू सोचेगी ये तो रांड का गुलाम सै। रोज का रांड कुत्ती है ना, यो कलेश मेरे तो बर्दाश्त होता कोनी। पहले तो काढ तेरी भाण ने, मेरे बस की कोनी इसका काम करना। मैं काढदा सुथरा को लागू। तो मैं देख लूंगी, और फिर ले लपेटे में इसने। किसने? इस उषा ने। उषा ने? उषा। लक्की तो ले लिया हमने अपने काबू में। यो तो अपना एक मोहरा है, कित्तो करण फेंक दे, उड़े चालेगा। न्यूज सै या, आप ही ने बताओ है, माँ या बात कहो थी, भाभी या बात कहो थी। तो जरूरी था यो काबू में करना। अगर तू मेरे ते या बात नहीं बतावे ना, तो मैं तो इसकी गेला भी नहीं लड़ती रहूंगी। ना, ना, इसकी गेला ना लड़े, तड़के पड़ोसी के सोचेगा, अक यो ही तो छोरा है, इसकी गेला गुड़ लगे। और वो विक्की है, अपना काम धंधा पर जाया रहेगा, अपन उसकी कोई टेंशन कोनी, ना अपन कोई भड़क। मैं तो ना तो उससे बोलदा। उससे हमने मतलब रखना भी कोना। वो घर ना रहता ना बात ना, उन्हें किमे बेरा ही कोनी। भाई, उससे तो बोलना भी पड़ जा। क्यों? बाण बैठी है घरा, के बेरा के बात हो जा, नू कह दे। तू दिखावा कर सब, घणा भीतर में मत ना बड़े, रियलिटी मत ना उतरे, कैरेक्टर में आ। ठीक सै, दिखावा ही करूंगा। तो पंखा कर के आग लागी। वो तार हट रहा है, वो बार बार मार जा उसने। तार कोनी, एसी का ऑर्डर दे दूंगा। हाँ, ठीक सै दे दे, पहला वो तारा का मरोड़ी दिया। लेके आऊं। बार बार मटका खड़ा हो जाए। पलास कड़ रहा है? उसमें तो रहा आड़े में। वाह, मेरी चोटी सुथरी लागी। हाँ, सुथरी लागे, बनाई तो मन्ने ही ना है। दीदी तो बुझू, है ना? देख ले माँ। दादी, अपना जी लाग रहा ना, बुआ आ रही है तो, है ना? और बेटी, जी तो लाग ही रहा सै, बस लहू बळी जा सै इसका नहीं तो भगवान ना दी। के सोची सै, के ना सोची, रुला दिए रेत म्ह हाड मेरे तो। पर बेटी, टेंशन ना लिया कर, ठीक हो जाएगा सब किमे। हाँ बेटी, टेम सर सब किमे होगा। पर इब तो कविता, मैं तो हंसमुख नू रहूं कि माँ टेंशन ना ले, पर माँ ने तो 24 घंटे बस मेरी टेंशन राखणी। बड़े आदमियां नै होया ए करै बेटी। अर फेर मन्नै के सारे लाड चाह ना करणे आवैं थे, भगवान रूस गया तो के करूं बेटी। इब तो छोड़ इन सारी बातां नै, देखांगे ले तेरे आला भी बलबीड़ा किमे न किमे बांधांगे। इब तो इस बावलती का करांगे किमे न किमे। के करेगी माँ तू इसका? इसके पांच सात तो सूट सीम दे, इसका ही रिश्ता करके पहरूंगी मैं। और ब्याह करांगे इसका। मैं ब्याह भी कोनी करवाऊं। फिर सूट काहे के सिमेंगे? तो नहीं। अभी तो पैर छू बुआ, मैं ये पत्ते फोड़ने हैं तो एक बार मेरे खातर पकौड़े बना दे, खड़ी हो। किसने कहा है? हाँ, ये चाची, सारा दिन कितनो खाओगी? आए, तेरा बाप के चून की बोरी गेर के जा है, जो तेरे इतनी बात चुभण लाग रही है। ये मेरो बाप ना गेर के जा तो दादी हो रहा, चाचा हो रहा, कमाण का तो लाग रहे हैं। तो फिर यार, ये रिया बना देगी, कमाओ तो सब अपने घर में, सब अपने ती कमाओ है। चाची, मेरो बाबू ही तो बोरी गेरै है, जिब ही तो खाओ हो। हो, तेरा बाप गेर के जा है, मेरा बाप आशीर्वाद आटा ल्या के धर के जा है, समझ गई? खाते पीते घर की हूँ। मैं तो घणी सियाणी हूँ। हाँ, वो तो नहीं बावली। वो तो तन्नै दिखण लाग रहा है कि बड्डा तै क्यूकर बोले, जब तू जबान लड़ाओ है। ए गुंजन, या माड़ी भोली सै, तो तू इसके गैल पड़ ली के? तो माँ तन्नै तो ले, फेर मेरे ऊपर शुरू होगी। इसने अच्छी बात तो सिखाणी थी, मैं जाओ, ऊपर तै आली और बोले है या। आए, तन्नै कदे या भी चिंता सै, तेरे घर में विधवा नणद बैठी सै, कदे दुख की, सुख की, टोटे की, नफे की, सासरे की, पीर की, कदे बात करी सै बैठ की? तो आड़े क्यों बैठी है, जाके अपने घरां बैठेगी। ले माँ, यो भी दुख हो गया और तो। तो आड़े काम करण तैयार ही होगी फिर, खाली क्यों बैठी है? मैं मेरे बाप के घर बैठी हूँ। तो बाप के घर के काम ना करया करे? मैं तो कोनी करूँ, मेरी माँ नाट रही है। तो जब तू नाड़ा बजा दी तू। हाँ, मेरी बुआ काम बजा दी। करे, सीधी सी बात है। हम क्या खातर ल्या राखी हो? काम करण नै तो ल्या राखी। इन्ने बैठी बैठी ने खुआ दे बस। हाँ, आई। ठीक है। जी भी तो आई है। इन्ने बस रोड़ा बना दी, मेरे खातर भूख लाग रही है। ठीक है, सही है, तू बहू सै, और थोड़ा बहुत काम तू भी कर लिया करे। तुमने बनाने के ना बनाने? हम कोन बनावां। ये क्यों बनाऊंगी? ये नौकर सै तेरी? क्यों माँ? अपना आप बना ले, हमने भी खुआ दे। ठीक सै, तो मैं बाहर ते मंगा लूंगी। बैठी रहो। भी मंगवा लिए। ये गोबर खा ले थोड़ा सा। हम क्यों ये करेगी? मेरे बाबू खोस की खा लेंगे चाची, इतनी सी बात है। ए बेटी, क्यों मुंह लग गया करे? ना फिर। कोन्या बेरा इसने बोलण का। मजा आया इसने तो। के करूं, बेरा ना, या बावली कद समझेगी? इसी इसकी माँ थी, हाँ, इसी है या। क्यों कहो तुम? और तू स्याणी भी सै। और सही है माँ, बात की बात कह जाए और इसकी बात का किसी ने बुरो भी ना लगे। बेटी, तू भी ना मान्या कर बुरा इसका, या तो सै इसी। ए माँ, मन्ने बुरा मानना होए तो कद, कै साल हो गए इसने आयोड़ी ने? बेटी, घर में आ भी जा करे सै न्याऊ, अर भुगतणे भी पड़या करे सै। हंस के दिखाइए। के करया जा सै इसका? वा के करण लाग रही सै उषा? हो गया माँ। हे बेटी। आजा, आजा। के हो था? देश बिना की सुनागी वा की ना। कौन सुनागी? रुक, तेरी वा देवरानी पकोड़े खाओ, बना दे। बड़े चट्ठे भाव हैं आजकल, रोटी तो टाइम पर खुआई नहीं जानती और उसने पकोड़े देंगे तार तार। पकोड़ा भी मम्मी हम ही बना के देवां उसने। ए लाडो, तू क्यों टेंशन ले रही है? तेरी माँ जीव है। पकोड़ा बना के देवां तो पकोड़ा खाऊं। भाभी। तू गोबर खा ले थोड़ा सा। हमने। भाभी बनाओ, तुम्हारे बना दिए, जब अपनी देवरानी खातर बनाओ तो। उसका आग लगा दे मुंह के, और तमने खानी हो तो वो बता दे, उसका नाम क्यों ले हो? तमने खाने की जी। भाभी तो या सै हमारी। ए बेटी, कितनी समझदार सै, सारा घर नै संभाल रही सै, सारयां की कदर करे सै। हर एक वा देख, सारा दिन ऊट पटांग गाई जा सै घर का। माँ, काम तो मैं घणा ही करती हूँ, पर अगली का काम करवाण का लहजा है के हमेशा पाड़ू खाऊ रही जा सै। किसी बात करे है ननद, और काम करण में मैं रही, क्यों सुण्या करे उसकी? और थम न्यू करो, बैठो, मैं थारे का चार पकोड़े ले आऊं तार कने। बैठो क्यों, मैं प्याज कटवा दूंगी। अरे, तुम बैठ जाओ। हाँ, मैं लहसुन छुलवा दूंगी, ठीक है? ये बोली माफ कर दूंगी। ए जाओ, जाओ, लाग की तावले उतर जाएंगे। तावड़ा पकोड़ा बनाऊंगा। हे भगवान, के होगा इस कुणबा का? इस छोरी ने भी करड़ा काम करा कैसे? नुए बोल दे सै किमे किमे, चाची के लड़न की के जरूरत सै? तू आपे आप के बोलण लाग रही? के बोलण लाग रही सूं? एक तो या कविता, कुया कुया बावली बावली बात करण लाग जा सै। उस गुंजन गेली फै मरी, और गुंजन का तने बेरा ऐसा किसा दिमाग सै। उसने किमे कह दी होगी यार, इस पर कोनी उठे। उठे के, इसने तो हद कर राखी सै, किसे ने ना बोलण देंदी। और सुने भी तो कोनी। के सुणा थी, वो विक्की भी राण की तोड़ चाल गया। वो के कहेगा? वो के कहेगा के, उसने भी कई बार कह ली, भाई थोड़ा बहुत घर भी संभाल लिया करे, एक नौकरी नौकरी, ड्यूटी ड्यूटी, और किम्मे काम कोन्या। वो नौकरी छोड़ के घर नै संभालण लाग जाएगा, फिर के चाल पड़ेगा यो? सारे घर नै बैठ जाओ, उसे एक बहू खातर है ना। बात तो ठीक कह सै देवर, एक बात तो कहणी पड़ेगी, इन बालकां नै भी सारी हाण न्यू रही जा सै, अक म्हारा चाचा सै, अक म्हारा बाप सै। हाय माँ, तू तो इतनी बूढ़ी, अर म्हारा बाबू इसा बालक सा सै। तो देवर, एक दिन बताणी पड़ेगी इन ताईं ये सारी बात। या बात तो सही, लोक दिखावा करना है तो के करां? ठीक कह सै। सारे काम मेरी माँ के करोड़े हैं। तो भाभी उस दिन तै भी ना ठहर ना, मैं कोनी जाऊँ, अड़ै ही रहूंगी इस घर में। के बेरा। न्यू कहा करें देवर, हमने तो न्यू सुण राखी थी, अक के तो ब्याही आवै, हाँ तो ब्याहली की तो बोले अर्थी उतरया करे, उठ्या करे सै, वो ही हमने सुण राख्या था। अर मैं भी ना गई किते। फिर बालक भी बड़े बड़े हो गए थे। तेरी माँ ने जिद्दी कर ली ना, मेरा बेटा रहया, मेरा बेटा दीपक रहया। ठीक सै देवर, हो गया टाइम पास। इब भी मेरे बालकां ए बरगा सै, अर जिब भी मेरे बालकां ए बरगा था। ठीक है भाभी, अपना तो हो गया थोड़ा मिलके टाइम पास। ये मुंह क्यों बना रखा है, मन्ने बता दे, के बात हो रही है? हाँ, इसी ढाला पूछा है, जो बात का बेरा ही कोनी। तो किमे होया भी होगा, बेरा कोनी यार। मैं 24 घंटे यार, तुम ये चीज क्यों रखो मेरे गैल, मेरे समझ में कोनी आती। आदमी रात ने घर ना, जब तो कम से कम ढंग से बतला ले। सही कहा है, तन्ने तो रात ए रात दिखे है, दिन में मन्ने बेरा है के महाभारत छिड़ा है घर में। तो किमे होया भी होगा। मेरे ते ही तो ठीक थी, आज वो छोरी तभी कहन लाग रही थी, अक अड़े महारानी की तरिया बैठी, तू जाके पकोड़े क्यों ना बनांदी मेरे खातर? क्या दवा पकोड़े बनाना आ रही है उसके? या छोड़ ली है। और कौन है घर में कहने वाला? वा ए एक सींगां माटी ठा री जो। हद होगी भाई इसकी तो। किस तरह समझाऊं, मेरे समझ में कोनी आंदी। और मैं किमे कहूंगा तो नू हो जाएगी, बड़ा बोलण लग गया फिर। अर ना बता के जांदी जब बाजार में जावे, क्या तो बड्डा छोटा है कोनी के घर में? अक वा दादी बन गई जमा ए। माँ ने कोनी देखी मैं उससे। माँ जब कहवे ना, जब बता के जाओ। और आंदिया ना टोकी थी उसने, उस पर और सिर पाई। माँ के भी सिर पाई? और किसके आवगी वा? तू मारती क्यों माँ के सपोड़ा उसके? जब माँ आगे खड़ी तो मैं अच्छी लागूंगी मारती हुई, है? बड़ी है तो इतना हक बना है तेरा, नहीं समझे धमका भी सके, ठीक है? मैं बड्डी सूं, या तो मैं मान गई, फिर माँ जब ले रही थी आगा तो मैं के कहूँ बीच में? खुद तो नू कहे माँ का आगे चपर चपर बोल रही थी, खुद नू कहे माँ आगा ले रही थी। आप के चाहो हो, मैं उसको आठा देंदी, पर वो ऊँ कलेश कर दी घर में। मैं तो नू सोचूं, यो घर बसा का बसाया रह जाए, फिर वा के बसण देवा है इसने। मने लग गया, इब सिर के ऊपर तो पानी जा लिया, और मने समझाने पड़ेंगे आराम ते। मैं सोचू था, मैं छोटा भाई से, बालक से, मखा वा भी समझ जाएगी धीरे धीरे, कोई बात कोनी। ठीक है, तेरे तक भाई चाल जाता, कोई बात कोनी, जिठानी देवरानी नू चालता रहा घर में, तो बासणो बाजे कोनी। लेकिन माँ तो बोल रहा है, इसका क्या मतलब बने माँ तो बोलने का? माँ के स्यामी तो मैं ए कोन बोली, और वो छोरी में कितना दुख टूट रहा है, मन्ने बेरा है, वा क्यूकर रो है मेरे आगे, माँ का आगे। कोई ना, आज इन्हें बिठा के समझाऊंगा ढंग से मैं। हाँ, इसने समझाने पर लगे रही हो, कल छोरी भी घर तो ठाणी है। तो कर लेंगे, उसका भी करांगे। सही है, इन ढूंढ रहा तो लिकड़ांगे, जबे तो करांगे मैं। या भड़क खत्म होगी जद्दे तो। मैं तो सारा दिन परेशान रहूं। कुछ तो भी काम कर दे है, फिर कुछ ही छोरी की टेंशन। रहा कोई आया बन्नो खराब कर दे है। कोई बात कोनी, छोड़ इन बातां ने। इब तो बात करूंगा ठीक कोनी, सवेरे बात करूंगा उससे, मैं समझाऊंगा। कई दिन हो गए आराम तो कहते कहते। ठीक से, दाऊ समझा दो, और घर में नू कलेश अच्छा कोन रहंदा। दो माणस देखे के गए बाहर के, हैं? ठीक से, तो समझा दूंगा। ठीक से, ये तो आराम कर ले, मैं इतना दूध ले आऊं, तेरा गरम करके आ रही हूँ। दूध तो लिया, दूध तो पी लेंगे। मैं दूध दे लेने जाऊं, और के ले आऊं तेरे खातर। जब मैं शर्म खो दी ना, तो टपला की शर्म होया करे, वही कोनी। अरे नू सोचना चाहिए, तेरी माँ है, तेरी जिठानी है, जिठानी छोटी थोड़ी होवे, बड़ी होवे, पर नहीं, इसने तो अपने भाषण देने का मतलब, कोई किम्मे करो चाहे, इसके मन की करेगी या तो। चलो, कराएं बात भाई। ओ हीरो, उरे। के भाई? कित जा रहा है? कित ना, उरे ताश खेलने गया था संदीप पर। शर्म आओ थोड़ी बहुत। क्या हो गया? बाहर ने तुम ताश खेले जाओ, घर ने भी ताश बजाए जाएंगे। तो भाई, इसमें मेरा क्या कसूर है? अरे, मेरा क्या कसूर है? मन्ने एक बात बता, वो तेरा हाथ डटे कोनी के? या जब मैं चूड़ी पहन ली थी ना हाथा में। भाई, समझ जाएगी आराम आराम ते, समझा। अरे, कद समझ जाएगी? समझ जाएगी आराम आराम ते। लुगाइया की ढाल ना समझावे, आदमी की तरिया समझा ले। तो भाई, वो तै बता दे मन्ने, अक माणसां ढाल कुकर समझाया करे लुगाई ने। मैं बताऊंगा ना, तो जमा ढंग ते बता दूंगा। मेरे तो छोटे पड़ो हो, समझ गया? उन्हें बिठा के हिंदी में समझा दे, माँ तै किस तरह बात करया करे। भाई, जिस तरह समझे थी ना। कम बोल एक तो, जिस तरह समझे थी ने, शर्म कोनी आवै तमने थोड़ी बहुत? नुए तो भाणा गैल लागी रहे, नुए माँ गैल लागी रहे, नुए तेरी भाभी गैल लागी रहे, के मतलब बना उसका? भाभी के किमे कहा कोनी भाई उसने? के कह दी भाभी ने? मन्ने कोनी पता भाभी के कहे। मेरे आगे सारी बात जाणू हूँ मैं, के कहा भाभी उसने। सुन, इब तक तो समझाऊं मैं तन्ने आराम तै, नहीं तो गाम बेरा के कहेगा कि बड़ा है, छोटा पर हाथ ठाण लग गया, अच्छा कोनी लगेगा। नहीं दिखे नहीं ये, ऐसे ऐसे गोड्डे मारूंगा, समझ में नहीं आओगी। के मारी कोनी भाई तने? तो या बताऊं, दोबारा प्रसाद लेने के काम ना करे, उन्हें आराम तै बता दे, ठा के झोले बाहर ने फेंक दूंगा दोनों आगे। भाई बता दूंगा मैं, ठीक है। और जिसी अगली के समझ में आओगी, वो करेगी, ये मेरा के जोर चल उसके आगे। हाँ, तू तो असली गुलाम बनकर रही है, तेरे समझ में कोनी आवे एक बार की। ठीक सै भाई, तू गुलाम की कह ना, तो मैं गुलाम में हूँ लगा ले तू। मैं तेरे है ना धर दूंगा दो चार, मैं गुलाम में हूँ, ढंग तै समझा क्यों ना ले, गुलाम में हूँ। तो 17 में तो मैंने बता दी भाई। तो कह दी तेरे तै एक बार। इब्बे भी देख ले, दांत पाड़न लाग रहा खड़ा खड़ा, शर्म कोनी आवै थोड़ी बहुत? ठीक सै, कोनी कहूँ बोलो किमी भी। ठीक है। आगे ना ले, चाल घर ने। कोनी जांदा मैं। कित जागा? कोनी जांदा मैं। जोर बजा ना। ना हो ले, आगे ना हो ले। यो एक काम सै तन्ने आज बनाऊंगा, ठीक। चल उधर बैठ। अरे के हो रहा है यो? के हो तेरा का? इन्हें समझा ले, नहीं इसका ना मैं मार मार के का बुरा हाल कर दूंगा। अरे के बात होगी, क्या तो रो है? काका बात सुन ले, ये मेरे थप्पड़ मार मार के लिया है। अरे बावला हो रहा है के तू? बावला मैं कोनी हो रहा, बावला हो लिया कुणबा सारा। के बात होगी? तमने कोनी बेरा के हो रहा घर ने? घर का तो बेरा कोनी, गली में लड़न ला रहे थे हम, ये अच्छी बात है? लड़ूं कोनी, समझाऊं था इसने मैं, बन्नो डांट ले, नू बोला ना, वो तो इसी रहेगी, तमने रहना हो रह लो। ठीक कहूँ, मैं तो सही में समझा रखी है। अरे तो या बात तै कहेगा तो कुकर काम चलेगा भाई, और कौन समझाओगा उसने, पड़ोसी आओगे? काका, पड़ोसी कोनी आवे, वो तड़के किमी सोच गई ना, जाके घरा बैठ जाएगी, फिर पुलिस चौकियां हांडियो धक्के खांदे। अरे चौकियां हांडियो, उन्हें घर की चौकी बना राखी रे, वा एकली थानेदारनी हो रही, सब नाक राखी जा है। तो मेरा बस कोनी चाले, तक मैं कहूँ मैं। तो क्यों कोनी चाले बस? यो कहंदा अच्छा लगेगा के? नू कह देंगे जेठ बोलण लग गया, बात आ रही है तने। भाई, तू तो पढ़या लिखया नौकरी लग रहा है, ठीक है, जब तने तो भाभी छोड़ के चली जाना है, तू तो और भी ब्याह करवा लेगा। और मेरा तो मुश्किल ते ब्याह होया है। अच्छा। मैं किस तरह कह दी उसने? तो तेरा नू हो रही सै, कदे बन्नो ना चली जा तेरी जात, किम्मे कोनी कहंदा था। किम्मी सोच लो काका। किम्मी के बता काका एक बार, घर में बेबे बैठी सै, छोरी बैठी सै, उनके भी हाथ पीले करने हैं या इनके तमाशे देखे जाऊंगा नड़े? बता, या बात की के इसना चिंता सै, इसना तो बन्नो बन्नो की चिंता है बस। तो भाई तू तेरा काम कर ले ना, मैं के नाटू हूँ कि छोरी के पीले हाथ ना करे। अरे वा होण देगी जब्बे, अरे वा किमे होण देगी जद्दे तो। और नवा के कह भाई, वा कोनी माने किसे की भी। अरे कह के है, इब नू कुत्तक बजाओगे रोज की, तो पड़ोसी नू कोनी कहेंगे कि इनका तो यो ही सांग सै। काका मेरी बात सुन, या तो इन्हें आराम तै समझा दे, नहीं मैं समझाऊंगा ना, फिर वो तरीका है गलत, तमने बेरा है। काका मैं तो बोलूँ कोनी, ठीक सै। अरे तो कौन बोलेगा या बात में? अरे यो बोल रहा है तो कोनी, लुगाई का गुलाम हो रहा है, मैं कहण लाग रहा इसने, फिर यो नू का नू बोल रहा है भाई, अच्छा लागू के मैं ये बात करता? बता, तने शर्म कोनी आओगे खुद ने? इस गाम राम पर थुकवा लिए, नू कह देंगे, देख, एक आ रही है छोटी है, सबने नचाण लाग रही है। कौन कहेगा गाम राम ने? सारे कह देंगे, मुंह पा के चप्पल मारेंगे जब बढ़िया रहोगे। हम मारेंगे मुंह पा के चप्पल। अरे गाम राम ने आप देख लियो काका। हाँ, तू ये बदमाश है किस गाम में? तेरी माँ ने देख लियो, पल्ला ला रखी है मेरा, फिर भी मेरी बात तो मानना सै, आगे तो कोनी बोले। तो काका वा पल्ला लगा रखी है और मैंने साथ फेरे करके ले रहा हूँ मैं। अरे नाता तो वो ही सै, देख मेरा आगे भी कुकर बोलण लाग रहा है। इसका गल बेरा क्यों रही काका, अपना काम बनता और भाड़ में जा जनता, इसका तो समझ में नहीं आवे। यो तो समझे कोनी भाई किमे, एक आधा चांदड़ा जाम जा और आ भी जा, इब के करा, और न्यारे होया तो पार कोन पड़े, स्वाद लेंगे लोग। बाबू, मैं न्यारा कोनी हूँ, फिर मैं उसने खुआऊंगा के, न्यारा हो गया तो। अच्छा। या चीज इसके समझ में हो ना काका, तो उन्हें सुधारे न दे। तो इसका मतलब यो थारा पेट भी भरी जावा और थारा आगे आगे काम भी करी जा। हाँ, इनका भरे भी जाओ और इनकी सुने भी जाओ और इनके दबे भी जाओ और माँ भी दबेगी और तो देखी जा। देख भी काका, तै कह ले मन्ने सौ बै, लेकिन तै मन्ने नहीं कहेगा भाई, बता दे। तेरा नाश मरवा कोनी। तेरी मेरी कट्टा आज तै बता दी है। अरे कट्टा नू के, क्यों तू दीवार करण लाग रहा घर में? बड्डा है, कह ली तो दो बात। तो बात खुद करण लाग रहे हैं, दीवार की तो यो। अच्छा, दीवार की तो यो। तुम्हारा आगे बोलण लाग रहा, बता, उस बहू का आगे कौन बोला इतना? ना, उठे तो यो इसा हो जाए ना, इसका मुंह बंद कर दिया उन्हें, चेपी लगा दियो मुंह पे। भाई, मैं थारी बात तक कोनी पसंद। हमारी बात क्यों पसंद आओगी तने? उसकी पसंद आओगी। और ल्या राखी बन्नो। के करा भाई इनका, तेरे के समझ में आवे है? समझ में क्या होती काका, नहीं मानेंगे तो मन्ने तो सोच राखी है, ठा के इनके बोरिया बिस्तरा अलग बिठा दूंगा, चाहे किराया मन्ने घर ते देना पड़ो। अलग ना तो रहण दे, स्वाद लेंगे लोग। बिना कमाई ने सबकी मिलण लाग रहा है ना, बात आ रही है इनने। छोरी आगे हाथ पीले कर दो एक बार। यो तो सही काका, वो काम तो करना है। और हाँ, मेरी बात हुई थी उठे ससुराड़ में उसके बेबे के। के रहा? उसका देवर की कहे है वे करवाने की। देख लियो, कदे नशा नशा ना करता हो कोई। कुछ कोनी करता, आपां नै बेरा कोनी, आपां आया जाया करते इतने। जाया तो करते, फिर कई दिन हो गए मन्ने भी। कोई ना, और देख ले, एक बार जा आऊंगा मैं। बाकी फोन आया था मेरे तो, जब काम देने जी, कोई बात कोनी, न्यू ए होता रहे, न्यू चलता है तो भगवान की देन है। पर फिर भी यो है, और किते करांगे, इसका जी कोनी लगेगा छोरी का और किते। या बात भी सही कह है, पूरा सारा देखा भाला है, सब किमे बेरा है इसनै। ठीक सै काका। ठीक है, ठीक करिए किमे करो, ठीक है? ठीक सै। इस गेली ना लड़्या करियो, तो पागल है। गा लो माला। एक की तो रांद कट्टी। मांग मांग भरते हैं। के बात जी, इतनी फालतू सी एक की रांद काट दी तुमने? हाँ जी। ना जी, मजाक करे है। मजाक करो ना, मजाक वाली कौन सी बात होगी? फालतू हो तो हमने और दे दो। ना, ना, बुरा मान गया आप तो मेरी बात का। बुरा क्या तो मान गए जी? मजाक करे थी जी। ना, यो कोई मजाक थोड़ी ना है जी। मखा फालतू हो तो और दे दो हमने बस। ना जी। के बात रिश्तेदार, रेहड़ी लाओ के? हाँ जी। वाह, तो यो ना ठीक है, ये तो नहीं रेवा जाता। इसने ले जाओ म्हारे। यो चाल पड़ेगा अपना उड़ा ठंडी जगह, गलिया में। सारयां ने ले जाना तैयार है। गीत गा लो। हाँ। हाँ बेटा। ले, तन्ने कह्या करती ना, अपनी कविता रह रही, कविता रह रही है, इब कविता भी चली जाएगी। हाँ बेटा, ये तो घर में बैठी रहे ना, इतने नू लागी जा सै, हाँ के या ब्याहण जोगी होगी, या ब्याहणी सै, अर जिब बेटी जा सै ना विदा होगी, छाती पाटे बेटा, बेटी विदा करनी आसान काम ना सै, बड़ी मुश्किल सै। घर भी खाली, पेट भी खाली। हैं? हाँ, आज या चली जागी, इसकी सुनहरी न्यारी हो जाएगी। अर मेरे धोरे बैठ के कौन बतलावैगा? सारा दिन दादी दादी करया करती। माँ, मैं रही खून पीण खातर, मैं बतलाऊंगी। हाँ बेटी, तेरे तो बोलां में घणा रस टपकै सै, आज तो कम तै कम सुधर जा, या तो विदा होके जा सै। सुधर नै बिगड़ के रहा माँ, सही ढाला ब्याह होण लाग रहा, मैं कुछ बोली ब्याह में? अरे भी इनका रिश्तेदार फालतू बोलण लाग रहा, मैं कुछ कही? बेटी, रिश्तेदार तो बोल्या करे फालतू। नू फालतू बोल्या करे के? चुप हो जा। किसे ने की मौका होगा? अच्छा, चुप हो जा। चाची, आज का दिन तो कम से कम लड़ाई ना करे, आज तो शांति से बैठ जा। गुंजन, बेटी, कोई ना बेटी। तेरे दोनों छोरी रड़कै थी। अर सुन, या तो इब चली जागी। अर रवीना खातर भी विक्की नै अर तेरे बाबू ने बात कर ली। एक दो दिन में वा भी अपने सासरे चली जागी। तू चौड़ी हो लिए इस घर में। वो तो ठीक सै माँ, अगर मैं थोड़ा करूँ चाहे भूंडा करूँ, अच्छा करूँ, तो मैं हमेशा चुप हूँ। अरे चुप हो जाओगे। देख बेटा, कोई ना, बिठा दे गाड़ी में। साहब, घर में तो नू चालती रह लुगाइयां की, बस थोड़ा ध्यान रखियो लाडो रानी का, बाकी तुम समझदार हो खुद भी। इसी कोई दिक्कत कोनी आओगी। इसी कोई दिक्कत कोनी आओगी। काम ना करी, हैं? दादी तो यूं होती, उसने तो किसी संस्कार ना दी। ठीक है, सच्ची। सही बात है। बेटी का दिन तो माड़ा भी नहीं है, तो माड़ा हो। पाल पोस के बड़ी करके। कोई थोड़ी आंधी रहा करिए, कदे हमने कुछ जोड़े जा। अर बेटा, ध्यान रखिए इसका। सुना है? आया। आ जाई बे। अब बड़ा लाग रही। इबका अपना माला खुलवाओगा। चलो। देख्या, सारे रिश्तेदारां के आगे बेइज्जती कर दी। अर कोई को बोल्या हो तू? तो इनका तो तू क्यों बोले थी? ना, क्यों ना बोलूं मैं? सात गामां की दादी सै, कौन बोला था? अब ये तू, इब तक तो मेरी पोती थी, अरे, आगी समझ में? अर मेरी बेटी बैठी थी विधवा, जिब दाबू थी, अर ये बता तू, के चाहवै सै? माँ, आ, सुथरी ढाल घर में, हैं? तेरी और तो क्या जाती? डाकणी, तू माणसां नै देख के रोवै है, हैं? हे वा विधवा बेटी अपना टेम काटण खातर आई थी, अर तन्ने उसका जीना हराम कर दिया था उरे। बात सुन ले कान खोल के, सुथरे ढाल में रहना सै तो रह जा, और इस घर तै बाहर हो जा। तू बोलता क्यों ना कुछ? यो क्या बोलेगा? यो क्या बोलेगा? बोल के देख। मैं बोलूंगी, मैं बोलूंगी। हरामजादी, तन्ने जमा बिघन कर दिया घर में। बेशरम। माँ, तै चुप थी ना, जद यो सारा इतिहास रचण लाग रही थी या। अर इब देख के चुसक भी जा तो। बेटा, जब तो मेरा पाँ के तले पाँ दब रहा था, मैं पाँ हटाऊं तो मेरा पैर कटै, अर जब मैं उसके तले दे राखूं तो भी कटै था। पर ईब, ये मैं जमा कोन दबूं, जिब मेरी पोती बैठी थी, आगी समझ में? हाँ, इब तू आड़े सांस काढ के देखिए, तन्ने मैं देखूंगी। माँ। और माँ, जब भाभी ने मैं भी बड़ो चपड़ो का खुद का नहीं कर लिया था, और मार। तू भी इन्ने कर्मां का सै, सारी बात इसे की मानै था, हैं? दोगला है। अर देख, एक ए रास्ता सै, ढंग तै रहणा सै अर इस कुणबे की कदर करणी सै, तो यो घर तेरी खातर सै, अर ना तो लेकर चल दे। माफी मांग ले माँ तै। माँ, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। कौन सा मुंह तै कह सै, हैं? मेरी बात सुन एक बार। तेरे भीतरले में भी कुछ चालैगा। माँ, वो देख, इब्बे भी उसकी मेर लेण लाग रहा है। भाई, गलती होगी। एक बात ये, अरे तू क्या कहा करता? सारा गाम में सब तै सुथरी बहू सै मेरे तो, मैं किमे नहीं कहूंगा। अरे गुलाम, तन्ने माँ ना दिखी, हैं? अर या लुगाई दिखगी। माँ, मैं इसके कहणे पर चालूं था, गलती होगी, आगे ऐसा काम नहीं होगा। या तन्ने कही तन्ने गोली खा ले, कुआं में पड़ जा, गू खा ले, खा लेगा? हरामखोर, हरामजादा। अरे घर में आदमी होके नू देख्या करे, या मेरी माँ सै, भाण सै, घर में परिवार सै, गलती कौन सा करे सै, उसने टोक्या करे। माँ, तेरे पां पकड़ूं, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। तेरी लुगाई तै तो दे दी सै चेतावनी, और तू और सुन ले, जब सारी इस लुगाई की माने, तो बेशक इब जा सकै और गोली खा सकै, फांसी खा ले। ना माँ, मैं ऐसा काम करूँ कोनी, मैं मेरे बाप के दाग को लगाऊं। ठीक है, तड़के गाम के कहेगा, हैं? बोले, भला आदमी था और उसका छोरा फांसी खा गया। माँ, मैं तेरा कहना मानूंगा। देख ले, सुथरी ढाल संभाल ले इस घर ने। मैं तो बेरा ना कै साल की सूं और कै की ना, और सब किमे संभालना सीखो। देख, या भी तो समझदार बहू सै। कोई बात कोनी माँ, चुप हो जा तै। तेरे और की दिक्कत हो रही है फालतू। आज भी अकड़ सै माँ, देख ले। अकड़ तो काढ दूंगी, पिंडे मारूंगी पिंडियां पे, इब कोन दबूं मैं। जा। भाभी, गलती होगी। हाँ, क्या तै? तू तो नू कहा करता, मैं समझा दूंगा, आज गलती क्यूकर मानै है? बस, इब किसे की नहीं सुनूंगी एक भी। ठीक। ठीक सै, चलो इब बैठो, करो आराम।